करताणीन बेटे मंडळीरो आशीर्वाद लेताणीन मारे भजनेन सुरुवात करू। सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। लारे लारे सेवालाली गोरो राज। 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 मारे भजने मायानी रे आजो रे आज। मारे भजने मायानी रे आजो रे आज। लारे लारे सेवालाली गोरो राज। लारे लारे सेवालाली गोरो राज। रे राजा रे लगायो धीराज। दूरी राजा रे लगायो धीराज। लारे लारे सेवालाली गोरो राज। लारे लारे सेवालाली गोरो राज। ओ श्यामा की छोरी री बजायो धीराज हो। ए श्यामा का छोरी री बजाना गोला। लारे लारे सेवालाली गोरो राज। लारे लारे सेवालाली गोरो राज। करताणी क्या मी और मु संता चोपकार मर्ज निरंतर जागवती सेवालाल महाराज हमारे समाजेन जगागो। वाह, वाह। करताणी और प्रथम नमन करा। हाव, अमोल रघुनाथ राठोड, देशोन्नती पत्रकार इंदुरे सारू, सामाजिक कार्यकर्ता इंदुरे सामुती 51 रुपया मळे छ। हमार भजनी मंडळीन सेवालाल मोतीवाळेरो आशीर्वाद, ओरो संसार हरो भरो रखाडो करताणी भिया। आज 450। दिलीप लालू जाधव इंदुरे सामुती 51 रुपया मळे छ। भजनी मंडळीन सेवा भायारो जगदंबारो आशीर्वाद करताणी भिया। केलिया कर्म भोगाले कितीक गेले किती, मेले उपजले ऐसे किती करताणी। वाह। हाय जन्म मरणेरे फेरे माईती कोईच कोनी बचेच करताणी भजन को। हा, हा। राम घरेरो आयो बालाओ। देव घरेरो आयो बाला रे। हो, करताणी ये भजने सांभळा। सुभाष मोतीराम राठोड, ये हमारे राठोड साहेब सामुती 51 रुपया सेवालाल मोतीवाळे ओना आशीर्वाद और संसार हरो भरो। वाह। देव घरेरो आयो बाला रे। मोठे मोठे रथी महारथी। जेर कन वे ते घोडा ना हाथी। ओ ना आवत सडा बाबा। जेर घर हाथी घोडा वे ते भिया। वाह, वाह। राजवाडा सेन छोडन जाणो लागच। हा, हा। करताणी भिया देव घरेरो आयो बाला। लक मेलो टाक करा मेरो। तारो मन छ रे भरा मेरो। चुकनी देवेरो रे। भगवानेरो बलाण आवगो भिया। वा, वा। हमारे पंडित शंकर जाधवेन। हा, हा। देखो घरदार कत रेगो, मुंडे मायरो कोळ रे जावच रे भिया। वा, वा। अन कत भगवान टाक लख मेलो। हा, हा। पल घड़ी का नहीं भरोसा, कीने देखा 12 बरस का। पण मनक्या कतरा मायारे घराणेम छ। हा, वा, वा। सारी मारो मारो पसारो करताणी जोडे भिया। वा। मनक्यान वाटस ये मारो छ, पक्को भरोसो छेनी जीवनेरो। हा, वा, वा। पण मुंडे मायरो थाळी, ताटे मायरो कोळ। वा। मुंडे लगू जायनीस तो सहज चक्कर आताणीन भिया। हा, वा, वा। हाई निमतेर कारण छ रे भिया, काई खरो छे जीवनेरो। हा, वा। करताणी भजन कच। हा, हा। ए भिया रे, काई छ ओ तारो हमारो रा। आ बापू रे, काई खरो दीवानेरो रा। भिया रे, काई खरो दीवानेरो रा। ए बापू रे, काई खरो दीवानेरो रा। ए मामा रे, काई खरो तारो हमारो रा। बोल, बोल। आ दादा रे, काई खरो दीवानेरो रा। ए भिया रे, पाना पिरो झाडेरो रा। बापू रे, पिरो वेना दडादारो रा। ए मामा रे, दिवस रे, पामोरा। दादा रे, काय मेरो बातो ठिकाणो रे। अरे ढोलक्या वा। बाई ए पामळो चार दनेरो या। काकी ए दगे माई आमे कामलो। कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा भिया। वा। हमारे पंडित जाधव कोईनीच काईनीच कोनी खळो दुखो कोनी। हा, हा, हा। पण मालम छेनी। बळीराम राठोड, साबरा तांडा। कंडक्टर साहेब, इंदुरे समुती ये भजने बदल 51 रुपया मळ, सेवालाल महाराजेर मोतीवाळेरो आशीर्वाद। वा। ए भिया, काई खरो छेनी रे, जीवन पाणीरो बुरबुडा छ। हा, हा। हमारे बापुरो न दुखो न काई। वा, वा। पण सहज पाणीर बुरबुडा नाई जीवन छ करताणीन। हा, वा। जसो झाडेरो पान वा, वा, वा। पिळो वेन पड जावच वसो जीवन छ रे भिया। हा, रे। करताणीन। हा, हा। ए राजा रे, काई खरो तारो मारो रा। बापू रे, काई खरो दीवानेरो रा। मामा रे, तीन दने माई जावो रा। दादा रे, किरा तिरु बेटी उरा जावो रा। राजा रे, भाई बांधे ती कोनी बोलो रा। बापू रे, छोड चलगो एकलो रा। ए राजा रे, कुण आये कुणा जाय रा। तनेर हाटेन आये छा रे भिया। आज हमार बापू नी ओर फुटूप दिखारोच पण केनी बोलरो कोनी। हा, हा। से गणगोत सगा सेण गोळा वेगे, भाई बंद गोळा वेगे छ। वा, वा। आज रातेती भाई देखरेच वाट, हा। बेटा देखरोच वाट, बोडी देखरीच वाट। वा, वा। से सगा सेण वाट देखरोच पण बोलेनी छ। हाव। जीवराज पक्षी उडून या गेला, आई जीव जर वडन चलेगो भिया। हाव। दुबार मळेनी, केनी बोलेनी, अब जीवते छा जेत लोगो बोलला चालला, ई सोबते मावळो छ। वा। नी तो एरे सारू जीवनेरी खटपट छ भिया। हा बनी। शेवटी एक दन हाट करन जाणू लागच, म रातेन को वाटेपच गटडी मेल जाणू लागे आळो छ। सोबत काई आयेनी काई। आहे आणि करतानी भजन को। हा, हा। उठगी हाट। हमारे पंडित भिया हाट चलेगी भिया, हाट भराई ती। हाट करन चलेगो वो। वा, वा। और हाट उठगी। हा, वा। अब आप 1 घंटा न कागद वडे वाळ छ। हा, हा। कागद कसेर? हा, पात्रे। पात्रे दुरन, ये कागद गली गली हिंडे वाळ छ भिया, वडगी हाट वडगे कागद। हा, हा। उठगी हाट, हाट वडगे कागद। उठगी हाट। ए पुन्हा छेनी आता याळो जाळो। भाई बोला। ए भिया, कते शिकाच एरो ठिकाणो रे उठगी। अन फेरा करा मलिया ए सभामा। करा भलिया केला माला मारे। मोत रुपेरो आंगोळो आताणी भिया ई देह रूपी पाचोळा वड जाय वाळो छ। वा, वा। पण कुणसे रुपे माय, कुणसी योनी माय हाय कळे वाळो छेनी भिया। हाव, हाव। दी दनेर हाट छा चेत्राती हाट करताणीन। वा, वा। हमारे पंडित जाधवेर हाट वेगी छ भिया। हाव नी। पुन्हा काई आवळो छेनी कुणसे जन्मे माय। हाव। पण मालम आळो छेनी, मालम आळो। छेनी। सरगी हाटो। ए सुटो कोनी संसार रो। मळी कोनी मानवेला वेळा रे। ए भिया। आज 13 दन वेगे भिया। आपणे पंडित जाधवेरो फोन बंद कर नाको भगवान। ए भजने सामू आनंदराव बाबाराव जाधव इंदुरे समुती 51 रुपया, सीमा केशव राठोड, सीमा केसर राठोड पोतलीकर इंदुरे समुती 51 रुपया, नंदाबाई आनंद अविनाश राठोड लोरा इंदुरे समुती 51 रुपया, सुरेखा विजय राठोड साबरा तांडा एरे समुती 51 रुपया, वंदना दयाराम राठोड पेडगाव तांडा एरे समुती 51 रुपया, अलकाताई दीपक राठोड परभणी इंदुरे समुती 51 रुपया, वैशाली किशोर राठोड हंडी तांडा इंदुरे समुती 51 रुपया, दिलीप लालू जाधव वार्ताहर एरे समुती 21 रुपया, डॉक्टर कुमारी नेहा दिलीप जाधव इंदुरे समुती 21 रुपया, डॉक्टर रमेश राठोड नागपूर इंदुरे समुती 101 रुपया, सीताबाई देसाआडे इंदुरे समुती 21 रुपया, 151 रुपया, 21 रुपया दिने देर बदल धन्यवाद। इंदुर सेवालाल मोतीवाळेरो आशीर्वाद करताणी सेवा भायान मारो नमस्कार। ये भजनेन सामळता हमारे बापू दुधीराम हरसिंग जाधव, उंदुरो दादा, हमारे पंडित भियारो दादा, एरे सामुती 51 रुपया हमार भजनी मंडळीन मळच, सेवालाल मोतीवाळेरो आशीर्वाद। करताणी भिया असो जीवयासाठी। वा। केला होता अट्टाहास। हा, हा। आज एरो दन हमारे बापू शेरे हरदेर माई छ। वा, वा। आज तेरे दन वेगे केनी धिकारो कोनी छ। कोनी, कोनी। सेन मालम छ भिया, ई जीवन छ, सेन आणो जाणो छ। हा, हा। आणो जाणो केनी चुको कोनी। कोनी रे। अरे निकळो दन सवार डूब जायवाळो छ। वा भाई वा। अब डूबगो छ कोण परभाती दिखा जावाळो छ। हा वा। पण एक लहाई मनक्या आत्मा चलेगो, फेर दिखाय नी फेर। हा, दिसाय। करताणी वरो बेटा आज बापेरे नामेती रातेती नामदान आज अन्नदान वेवाळो छ। पंडू राजाना एक पायरी पुण्य कमी वेतो करताणीन। वा, वा। ओर बेट बेटा पाची पांडव राजसूय यज्ञ किदे। वा, वा। ओ प्रमाण हमारे बापूर आज राजसूय यज्ञ छ भिया। वा, वा। अन से आनंदित स्वर्गेर माई घंटा वाजजू। हा, वा। जो एक पात्रे पर एक मनक्या जेवण केदो तो भगवानेर स्वर्गे माई घंटा वाजच। हा, हा। अन हाई जीवन फेर मळेनी करताणीन। हा। ओर सारू भजन कच भजन। न उठगी हाट। ए सोने सरी भिकारी मुरा। करताणी भिया हमारो अनिल महाराज केमेलोच, हीरा मळ जाव, सोनो मळ जाव, चांदी मळ जाव छ, वा, वा। बंगला मळ जाव, गाडी, हा, पण बाप याडी मळेनी रे। हा, बनी। आज हमारे वो बेटान बापेर छाया तोडन चलेगी, बापेर छेंडी मळी कोनी, छेंडी मळी। करताणी जीवते बापेर सेवा करा भिया। हा। ये याडी बाप बेटे जो कोणी इंदूर शेर सेवार माई नीन वेदावा करताणी। वा। ए याडी बापेरी सेवा करा रे पराणी। भजन को, याडी बापेरी सेवा कर रे पराणी। पंढरपुरेना माता जो रे जो। वा, वा, वा। ए तारे घरे मा विठ्ठल रुकमाई। ओरे चरण न धोरा धो। ए आसी मुरादी मळेनी रे राजा। पचला रे ती पसताव आयो नी रे। लारे ती पसतान काई फायदो छेनी रे। हाव रे। याडी बाप मळेनी, सारी वाते मळ जाव। वा, वा। सोनो चांदी सारी वाते मोल लेलिया। हाव। पण बाप मळेनी बाप। हाव। याडी मळेनी याडी। वा। याडी बापेर माया मळेनी करताणी भजन को। हा, हा। ए माता पिता की सेवा कर। करताणी मारे।